अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद। मुंहिंजा क़ाबिल एतिराम मुसलमान भाइरो, ईद उल अज़हा जा मुबारक ॾींहं वेझा अची रहिया आहिनि ऐं इन्हनि ॾींहंनि जे अंदरि क़ुर्बानी जे बारे में मुख़्तलिफ़ सवालात माण्हुनि जे ज़हननि में पैदा थींदा आहिनि। इन्हनि सवालनि मां हिकु सुवालु अॼुकल्ह तमामु घणो आम थी वियो आहे त जेकॾहिं क़ुर्बानी करण बदिरां उहा रक़म कंहिं ग़रीब मिसकीन खे ॾेई छॾिजे त छा उहो वधीक बहितर नाहे? ज़ाहिर में इहा ॻाल्हि तमामु सुठी महसूसु थिए थी, पर असांखे हर मामले में पंहिंजे अकुल जज़्बनि बदिरां शरीयत मुताहिरा जी रहनुमाई खे साम्हूं रखणु घुरिजे, छो त दीन इस्लाम में हर इबादत जो अलॻि अलॻि मक़ाम ऐं हुकुम आहे। यादि रखो, जंहिं शख़्स ते क़ुर्बानी वाजिबु हुजे उन लाइ क़ुर्बानी छॾणु ऐं उन जी रक़म कंहिं ग़रीब खे या फ़क़ीर खे ॾेई छॾणु शरीयत में ठीकु नाहे। अहिड़ी तरह करण सां क़ुर्बानी अदा न थींदी ऐं उनखे वाजिबु छॾण जो गुनाह थींदो। असुलु ॻाल्हि इहा आहे त क़ुर्बानी हिकु मुस्तक़िल इबादत आहे ऐं ग़रीब जी मदद करणु ॿी इबादत आहे। हिकु इबादत खे बुनियादु बणाए ॿी इबादत खे छॾे ॾियणु अकुल जे ख़िलाफ़ु आहे। जीअं नमाज़ जे बदिले सदको नथो ॾेई सघिजे, रोज़े जे बदिले कंहिं ग़रीब खे खाधो खाराए फ़र्ज़ु रोज़ो अदा नथो थी सघे, अहिड़ी तरह क़ुर्बानी जे बदिले सिर्फ़ु रक़म ॾेई छॾणु क़ुर्बानी जो क़ाइमु मक़ाम नथो बणिजी सघे। क़ुर्बानी जे इन्हनि मुबारक ॾींहंनि में साहिब हैसियत मुसलमान ते क़ुर्बानी करणु वाजिबु आहे, जॾहिं त सदको ऐं ख़ैरात सॼो साल कंहिं बि वक़्तु करे सघिजनि था। शरीयत ॿिन्ही अमलनि जो अलॻि अलॻि हुकुम ॾिनो आहे, तंहिं करे ॿिन्ही खे पंहिंजी पंहिंजी जाइ ते अदा करणु ज़रूरी आहे। अॼुकल्ह कुझु मुलहिदीन हिन क़िस्म जा सवाल उथारीनि था त बेज़बान जानवरनि खे ज़बह छो कयो वञे थो, ऐं पोइ इहो तासुरु ॾियण जी कोशिशि कंदा आहिनि त क़ुर्बानी नऊज़ बिल्लाह हिकु ग़लति अमल आहे। हालांकि क़ुर्बानी क़ुरान करीम, अहादीस मुबारका, इजमाए उम्मत ऐं 1400 सालनि जी इस्लामी अमल सां साबित हिकु अज़ीम इबादत आहे। सॼी उम्मत मुस्लिमा हर दौर में हिन इबादत खे अदा कंदी आई आहे। तंहिं करे क़ुर्बानी जहिड़ी क़तई इबादत जो इनकार या उन जो मज़ाक़ उॾाइणु इंतिहाई ख़तरनाक अमल आहे। हिकु मुसलमान खे घुरिजे त हू अहिड़नि माण्हुनि जे ॻाल्हियुनि खां बचाए पंहिंजे पाण खे, छो त कुझु मुलहिदीन खुलेआम इस्लाम दुश्मनी ज़ाहिर नथा करे सघनि, तंहिं करे उहे अहिड़ी क़िस्म जा शक ऐं शुबहा फैलाए मुसलमाननि जे दिलनि में इस्लामी शाइर जे ख़िलाफ़ु नफ़रत पैदा करण जी कोशिशि कंदा आहिनि। कॾहिं चवंदा आहिनि जानवर छो ज़बह कयो वेंदो आहे, ऐं कॾहिं चवंदा आहिनि क़ुर्बानी बदिरां सिर्फ़ु पैसा ॾेई छॾियो त जीअं आहिस्ते आहिस्ते मुसलमान खे सुन्नत इब्राहिमी ऐं शाइर इस्लाम खां परे कयो वञे। हिकु सचे मुसलमान जो कमु इहो आहे त हू अल्लाह ताला ऐं उनजे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हुकुम आॾो सर तस्लीम ख़म करे अल्लाह ताला ख़ालिक आहे, मालिक आहे, उहो ई बहितर ॼाणींदो आहे त उन जे बाननि लाइ कहिड़ी शइ वधीक बहितर आहे। क़ुर्बानी ज़ुल्म नाहे, बल्कि इबादत, रहमत, इताअत ऐं अल्लाह ताला सां मुहबत जो अज़ीम मज़हर आहे। हदीस शरीफ़ में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इरशाद मनक़ूल आहे त अल्लाह ताला जे वेझो ईद उल अज़हा जे ॾींहंनि में क़ुर्बानी जे जानवर जो रतु वहाइण खां वधीक बहितर को बि नेक अमल नाहे। हिकु ॿी हदीस में सख़्तु वईद बयानु फरमाई वई, जेको शख़्स क़ुर्बानी जी ताक़त रखे ऐं पोइ बि क़ुर्बानी न करे त उहो असांजी ईदगाह जे वेझो ई न अचे। इन्हनि अहादीस मुबारका मां क़ुर्बानी जी अज़मत, अहमियत ऐं ताक़ीद चङी तरह वाज़े थी वई। तंहिं करे जेकॾहिं अल्लाह ताला तव्हांखे माली वुसअत अता फरमाई आहे त तव्हां ते क़ुर्बानी वाजिबु आहे, ऐं क़ुर्बानी ई वाजिबु आहे, उन जे बदिले सिर्फ़ु सदको करणु काफ़ी न थींदो, ऐं जेकॾहिं क़ुर्बानी छॾे ॾिजे त वाजिबु छॾण जो गुनाह थींदो। मुंहिंजा अज़ीज़ मुसलमान भाइरो, क़ुर्बानी सिर्फ़ु जानवर ज़बह करण जो नालो नाहे, बल्कि इहा हज़रत इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी अज़ीम सुन्नत, अल्लाह ताला सां मुहबत ऐं उन जे हुकुम जे साम्हूं मुकमल इताअत जो अमली इज़हार आहे। असांखे घुरिजे त हिन अज़ीम इबादत जो क़दुरु करियूं, इख़लास सां क़ुर्बानी अदा करियूं ऐं गॾोगॾु पंहिंजी इस्तिताअत जे मुताबिक़ ग़रीबनि, मिसकिननि ऐं ज़रूरतमंद माण्हुनि जी बि मदद कंदा रहूं। अल्लाह ताला असांखे सही दीन सम्झणु, शरीयत जे हुकुमनि ते अमल करणु, इस्लामी शाइर जी अज़मत दिलनि में पैदा करणु ऐं इख़लास सां क़ुर्बानी अदा करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन या रब्बल आलमीन। वधीक दीनी अहकाम, मसाइल, फ़ज़ाइल ऐं वज़ाइफ़ वग़ैरह सिंधी में ॿुधण जे लाइ असांजे चैनल अल हमद टीवी खे सब्सक्राइब करे छॾियो। जज़ाकुमुल्लाह।